तो नमस्ते प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गल बनी मेल फीमेल मैटर, बिल्कुल खतरनाक, बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट हिट गाना। अगर एकरा के बढ़िया से म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। काहे से कि मेल फीमेल मैटर बा एकदम जबरदस्त ढोढ़ी स्पेशल सॉन्ग। आजकल यह सब गाना बाजता, यही से कहनी कि यही पर आज वीडियो बनाई रुआ सबन खातिर। तो इससे पहले रुआ सबसे एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बनी और रुआ सबके बढ़िया बढ़िया मैटर नहीं खमत, बढ़िया से गाना नहीं खमत, बढ़िया से तुकबंदी नहीं खमत, बढ़िया से रुआ सब गा नहीं पाओत, बढ़िया से रिकॉर्डिंग नहीं हो पाओत, तो अगर हमारा चैनल पर आ गए तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हर एक प्रकार के सॉन्ग लिखिला, हिंदी होखे चाहे भोजपुरी होखे, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लयदारी सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लयदारी, रंगदारी, जातिवाद, चाहे रउआ अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, बिल्कुल उसी चार्ज पे। तेज से कहल चाहब कि रउआ अगर हमारे चैनल पे आ गए बन तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो भी वीडियो अपलोड करता सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो अच्छा लगा तो रुआ सब एगो प्यारा सा कमेंट कर दी। तो चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, रुआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करते हैं बेहद पसंद आई रुआ सबन के। तो चलिए गाना ध्यान दिया जाए, गाना कैसे बा। मेल पार्ट बा पहले भैया कि कमर पर नंबर बा लागल तारा, गलिया पर बलिया बा पागल तारा। हे सोना कि कमर पर नंबर बा लागल तारा, गलिया पर बलिया बा पागल तारा। देख के जवानी तोहर, देख के जवानी तोहर होत कमजोरी बा। फीमेल मैटर बा कि वायरल भइल होठ लाली हमार बाबू, ट्रेंडिंग में चलत ई ढोढ़ी बा। कि वायरल भइल होठ लाली हमार बाबू, ट्रेंडिंग में चलत ई ढोढ़ी बा। चलिए रुआ सबन के एक बार और मुखड़ा सुनाई तनी कि कमर पर नंबर बा लागल तारा, गलिया पर बलिया बा पागल तारा। कि देख के जवानी तोहर होत कमजोरी बा। ए बाबू सुना कि वायरल भइल ओठ लाली हमार बाबू, ट्रेंडिंग में चलत ई ढोढ़ी बा। कि वायरल भइल ओठ लाली हमार बाबू, ट्रेंडिंग में चलत ई ढोढ़ी बा। तो उम्मीद करते मैटर वह सबके बेहद पसंद आयल है। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारे कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाएगी। ऐसे पहले रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक भइल खत भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना है, रुआ सब के खाली बता सकिले, समझा सकिले। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सब सहमति चाहतनी। अगर वह कोनो भी तरह के म्यूजिक बनवाल चाहते हैं तो बेहिचक कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक ले लो सबसे अनुमति चाहते हैं। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभो।